अउ हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म अभी तक लगभग 16 से 17 पिक्चर आए हे संगवारी हो। तो चलिए शुरू करते हैं। यहाँ पे मैं आप मन ला क्लियर करना चाहूँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म काम करने वाला बहुत हे, लेकिन पैसा लगाने वाला बहुत कम हे, ना के बराबर हे। जहाँ पे संगवारी हो, एक प्रोड्यूसर हा जब एक फिल्म ला बनाथे तो कोई ना कोई संदेश ला लेके पिक्चर ला बनाथे। कोनो पारिवारिक पिक्चर देखना चाहथे, कोनो कॉमेडी पिक्चर देखना चाहथे, कोनो एक्शन, कोनो ड्रामा, ऐसे बहुत सारा फिल्म हे जेला अलग-अलग लेवल के आदमी मन यहाँ पसंद करथे। ओसने ठीक हमन जब पब्लिक रिव्यू लेथन तो पब्लिक के चॉइस अउ पब्लिक के स्वाद ला भी पूछथन कि ओमन ला कैसे पिक्चर देखना पसंद करथे। तो बोलथे भैया हो, थोड़ा लव स्टोरी रहय, थोड़ा ड्रामा, थोड़ा एक्शन, सारा चीज। आज के डेट म कमर्शियल फिल्म ला एकर मान्यता देथन, जैसे कि अभी आप मन लगातार पिक्चर देखत आत हव। बात तो सही है। तो जैसे कि तो आप मन जानत हव, हमर छत्तीसगढ़ी फिल्म म हीरोइन ला लेके थोड़ा से ईच पीच कछु ना कछु होतेच रथे संगवारी हो। यहाँ पे हीरोइन मन के भी डिमांड ला देखू तो कई झन मन के हाई फाई लेवल हे। मोरे बरसा रानी रे, मोरे बरसा रानी। कई झन मन तो कम बजट म भी यहाँ काम करे बर तैयार हे। जे मन ला मौका नहीं मिले अउ जे मन भैया हो हाई बजट के हवे, ते मन ला तो जानत हव। अगर आप मन सामाजिक तौर पर देखू तो कहीं ना कहीं कल्चर ला एमा नुकसान पहुँचाए के भी काम करथे। हाल ही म देखे हव करण किरण के पिक्चर आए रहिस हवे मया बिना रहे नहीं जाए। उदाहरण संगवारी हो एकर साक्षात सामने म हे। यहाँ पे एल्बम म भी भैया हो अब पूरा भोजपुरी बनाए के विचार बना डारे हे। तो भैया आप मन ऐसना मत करव, गाना अच्छा अच्छा हिट देवत आवत हवव, आप मन के फैन बेस अच्छा हे, आने वाला पिक्चर के लिए कम से कम आप मन सोचव। वैसे आप मन के एल्बम अब लगातार आवत जावत हवे, देखते जात हन हमन, तो नवा पिक्चर कब लेके आत हव आप मन? बहुत जल्दी लेके आत हन संगवारी हो, बस आप मन के मया दुलार के आशीर्वाद की जरूरत है। बाकी तो बहुत जल्दी आप मन ला देखे सुने में मिल जाही। जहाँ पे आप मन फिल्म इंडस्ट्री ला हल्का में लेथव, मोर पिछला वीडियो में आप मन देखे हो, हमन फाइनली रिप्लाई देहन, लेकिन हमन ऐसना वीडियो बनाना भी नहीं चाहन। जब फिल्म इंडस्ट्री के प्रोड्यूसर, डायरेक्टर, हीरो, हीरोइन मन ऐसना काम करे ला धरथे, समझ रहे हो? तब जाके हमन यूट्यूबर जो पब्लिक रिव्यू वहाँ देत हन, जो लगातार अपडेट देत हन आप मन ला, ओ मन ला भैया हो ये सब सवाल जवाब करे बर मजबूर हो जाथे। अउ आप मन बोलथव, आप मन लड़वावत हव, भैया हो हमन कोनो ला पहली ले नहीं लड़वावन। ओसने ठीक संगवारी हो, हर एक प्रोड्यूसर के मैं बात करना चाहूँ यहाँ पे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, काबर कि यहाँ पे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अगर कोनो प्रोड्यूसर हाथ ला पीछे कर लिही तो आप मन पिक्चर में कैसे काम करहू, पिक्चर कैसे बनही। यहाँ पे मैं एक चीज अउ क्लियर कर देथव संगवारी हो, जनता अउ प्रोड्यूसर ला लेके। यहाँ पे प्रोड्यूसर ह पैसा लगाथे अउ डायरेक्टर के काम रहिथे भाई डायरेक्शन करना, अउ यहाँ तक कि भाई प्रोड्यूसर के भी हक रथे कि ओला लीड रोल ला चेंज करना है कि नहीं करना है। वो हर हो गे दूध भात, काबर कि पैसा लगाथे भैया हो, अउ पैसा ह पेड़ म नहीं फला, एला तो आप मन भी जानत हव। यहाँ पे आप मन देखो, एक से एक हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में हीरो हीरोइन आवत हवे, लेकिन जेकर म टैलेंट हे वही राज करत हे, बाकी झन मन दूध भात हे। अभी तक के 16, 17, 18 पिक्चर आ चुके हे, जो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के रिकॉर्ड हे। 28 से 30, 32 पिक्चर ला के देथे हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा, हमर छत्तीसगढ़ राज्य ला, जेकर साथ साथ भैया हो बोली भाषा कल्चर सब ला दिखाए के कोशिश करथे। लेकिन यहाँ पे ट्रेंड भी चलथे, अउ जानत हव मॉडर्न जमाना है संगवारी हो, तो मॉडर्न जमाना के हिसाब से भी पिक्चर ला बनाए बर पड़थे, जेमा के कई दर्शक ला पसंद आथे अउ कई दर्शक मन ला पसंद नहीं आए। बात तो सही है। कई डायरेक्टर मन करा स्टोरी रहिथे जेमन प्रोड्यूसर खोजथे, अउ कई प्रोड्यूसर मन ऐसे रहिथे जेमन करा तो कहानी रहिथे, ओमन डायरेक्टर खोजथे। लेकिन कई डायरेक्टर मन ला प्रोड्यूसर सही से नहीं मिल पाए, अउ कई प्रोड्यूसर मन ला डायरेक्टर सही से नहीं मिल पाए। प्रोड्यूसर ला भैया हो सेंसर पास कराना रहिथे, जहाँ के ओला सीधा मुंबई भी जाना रहिथे, ओकर बाद जो आना जाना खर्चा तमाम, जो एक ठा सुई से लेकर भैया हो हवाई जहाज में अगर चढ़ी ओकरो तक खर्चा ला, जब एक पिक्चर ला रिलीज करना रहिथे त ओला एक डिस्ट्रीब्यूटर के भी सामना करना पड़थे। अब टेंशन ये है कि पब्लिक आही धन नहीं आही पिक्चर देखे बर। अब यहाँ पे सबसे बड़ी बात ये हो जाथे टाइटल ला लेके, काबर के यहाँ पे जतका झन अभी जनता मन जो जो मन पिक्चर देखे आत हे, मैं हा अपन एक्सपीरियंस ला यहाँ पे शेयर करना चाहूँ। जितना ज्यादा मैं रिव्यू ले हूँ, ओ मन के भैया हो कई ठन कहानी है, जे मन ला मैं आप मन ला बताहूँ त भैया हो बैकग्राउंड में घूमहूँ तब आप मन ला समझ आही। कि पब्लिक रिव्यू का होथे। ओसने ठीक एक प्रोड्यूसर ह भैया इतना सारा ताम झाम झेलथे, जेकर मेहनत के पैसा ह लगे रहिथे, अउ आप मन ला एक इंटरटेनमेंट, एक पारिवारिक और एक अच्छा से पिक्चर देखाथे, जेकर नाम हवे संगवारी हो, का नाम है भैया एकर? मैं राजा, तैं मोर रानी। तो आप मन के भी कंटेंट में दम रही, तो आप मन ला भी भैया हो पब्लिक हा भर भर के मया प्यार दिही। ओसने ठीक संगवारी हो, एक प्रोड्यूसर हा इतना सारा ताम झाम करे के बाद हीरो हीरोइन ला पहचान दिलाथे, पैसा देथे और नीचे से जो कलाकार रहिथे ओहू मन ला पैसा देथे और ओकर बाद पिक्चर हा टाकीज में रिलीज होए के बाद जो भी कमात होही, गवर्नमेंट टैक्स, सारा चीज यहाँ पे पटाए बर पड़थे। तो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हो चाहे अदर फिल्म इंडस्ट्री हो, बहुत सारे ऐसे ताम झाम हे जो प्रोड्यूसर ला झेले बर पड़थे। तो शॉर्ट फॉर्म में बताए हों, एक प्रोड्यूसर हा कहाँ कहाँ से पैसा जुगाड़ करथे, कर्जा लेथे, लोन लेथे, अपन दाई ददा भाई बहिनी काकर काकर से मांगथे, तेला तो भैया हो प्रोड्यूसर ह जानय। ई नाम से मैं बोलथंव कि प्रोड्यूसर ऊपर आरोप लगाए के पहली 10 बार सोच लेवव। अगर प्रोड्यूसर हर हवे तो फिल्म इंडस्ट्री हे। बात तो सही है। तो सारा चीज ला आप मन ध्यान दे करव भैया हो, एक प्रोड्यूसर ऊपर आरोप लगाए के पहली कि एक प्रोड्यूसर ह अगर हाथ खींच लिही, समझ रहे हो? तो फिल्म कहाँ ले बनही और आप मन ला काम कहाँ ले मिलही और आप मन ऐसना बड़े टाकीज मन नाम कहाँ ले कमाहू? तो प्रोड्यूसर ऊपर आप मन थोड़ा सोच समझ के आरोप लगाए करव। तो आज के वीडियो में आप मन ला बताएंव संगवारी हो कि प्रोड्यूसर ह का का झेले बर पड़थे। हालांकि अउ बहुत कुछ ओला झेले बर पड़थे, जेला मैं हा हो सकत हे नहीं बता पाहूँ, काबर वीडियो लंबा हो जाही। बाकी चैनल में नया हो संगवारी हो तो चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।